करूंगी रे, खाना बनाने का सोच रही थी। और तू बता, तू कैसी है? सब बढ़िया बहन, और क्या करूंगी? सुन ना रे, मैं एक ठो बात बोलने वाली थी। कल जाएंगे ना हम लोग स्कूल, तो ना मैं उधरी से ना, क्या बोलते हैं, अपनी मम्मी कने जाऊंगी। तो बहन, मैं अपनी मम्मी कने जाऊंगी ना, तो थोड़ा पैसा वैसा मांगूंगी बहन, मेरे को कुछ सामान लेना है, है ना, उसी के लिए ना तेरे को बोल रही थी कि चलेंगे, देरी हो जाएगा तो थोड़ा रुक जाना ना। सुन ना रे, मेरे को भी एक ठो बात बोलना था बहन, बोलूं क्या? बोल ना, बोल, क्या बोलने वाली थी, बोल। मैं बोलने वाली थी कि ना मेरा एक झन स्कूल तरफ से बॉयफ्रेंड आता है बहन, उसी को ना बस फोन लगाना था, थोड़ा मेरे को फोन लगाने दे देगी क्या? और ना बहन, क्या बोलते हैं, मल्लू को बस मत बताना बहन, वो ना मेरे घर में बता दी थी रे एक दारी का, बस तेरा पाँव पर रही हूँ बहन, मत बताना रे। हाँ रे, वो किसी का भी फीलिंग को नहीं समझती है ना, क्या करोगे? नहीं, ले ना, तू बात कर ले, मैं कुछ नहीं बताऊंगी। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी स्विच ऑफ है। ऐसी बोल रहा है उसका मोबाइल, मैं तेरे को बता रही हूँ, जो उसका मोबाइल बोल रहा है, नहीं उठा रहा है, उत्तर भी नहीं दे रहा है कुछ। ए मल्लू, जो रीता नहीं है रीता, वही है ना, का बोलथे, आए रिहिस हवय। मैं बोले थोड़ा सा इधर उधर जाएंगे बहन, तो का बोलत रहिसे पता है कि मोला फोन लगा देते बहिनी, ऐसे कहत रहिसे। और तोर बारे में ना अति चुगली करत रहिसे पता है, वही है का का बोलत रहिस हवय एकदम। त मैं कहेंव कैसे करथस बहिनी तैं, मल्लू अइसना नहीं है, मल्लू ला मत समझबे ओइसना कहिके महूँ ह ना थोकन बोले हंव। हाँ रे, वो कोखरो फीलिंग ला नहीं समझे, ऐसे कहे हंव। त वो एकदम तोर वीडियो ला, एकदम तोर वीडियो ला कहाथंव, सॉरी, वो का बोलथे, एकदम बोलत रहिस हवय कि ऐसे मल्लू ऐसे हे, ओ दारी के ना मैं पकड़ा गे रहेंव, ओकरे कारण बोलत रहिस हवय। सब चीज ओकरे कना करे हंव, आए हंव, मोही ला चुगली करत हे। रह ना, मैं बताहूँ ओला, कहांव तो नहीं, लेकिन कभू ले कभू ना ला अच्छा बताहूँ। बहिनी, एक बार हो गे, एक तो सब बार होथे। मैं तो नहीं बोले हंव ना ओला कहिके, ऐसे ऐसे कर कहिके। कैसे रीता, मैं सब कना ले तोला बचाथंव, तोर भाई मन कना ले भी बचाथंव, त इहाँ आके मोर चुगली करत रहे हैं। ए दे बतावत हे पूजा ह। कैसे करथस तैं ह? अतका चुगलीखोरी हच ना, त मत बताए कर मोला, तोर प्यार ला कोई ओ नहीं है मोला कहे म कि मोर प्यार करत हंव ना, मैं तोला बतांव ना, त मोला बताबे। अतका रहिस हे ना, त कभू मत बताते मोला। नहीं, मैं तो अतके बस बोले हंव कि ऐसे ऐसे हवय रे बात, ए ह नहीं समझे मल्लू ह कहिके, मैं तो अतने बस बोले हंव। ते माई ह बोलिस हवय, हव रे, कोकरो फीलिंग ला नहीं समझे मल्लू ह कहिके। अउ तहूँ पूजा, तहूँ बहुत के ओह समझ गे ना, ओखरे बस चुगली चारी नहीं, तोरो ला तो मैं बहुत समझत रहे हंव। मोर घर खाए पिए सब चीज बर तुंहर बर समझत रहे हंव मैं। अब तुमन मोला देख के अइसने करिहो रे, आय? तुमन ला नहीं बताना है ना, तो मोला कोनो नहीं है, मत बतावा तुमन। ना मोर कुछ है नहीं है, तो तुमन ला काला बताहूँ? मोर रहितिस त मोर समझ में आतिस, तुहू मन ला नहीं बतावंव मैं। नहीं बहिनी, महूँ ला बहुत ओ लगिस हे, मोला लगिस मोर मन में खटकी गई रहिस हे कि पूजा मल्लू ल बता दिही करके, लेकिन मैं नहीं जानत रहूँ कि पूजा अइसना होही करके। नहीं मल्लू, मोला भी कुछ के टेंशन नहीं है बहिनी, तुमन बात करो चाहे मत करो मोरो से, महूँ ला कुछ के टेंशन नहीं है, मैं अपन म ठीक हंव। ज्यादा से ज्यादा का होही, मोर घर वाले मन ला पता चलही, मारही मोला, जान से मारही, अउ का करही बस। महूँ बताथंव बहिनी, महूँ ला सीधी सी साफ बात, तुमन ला बात करना होही त करा, नहीं तो मोरो से मत करिहा बहिनी, तुमन ला जैसे फरक वैसे मोर से करिहा। हाँ, बात रही कि मोर से बात करे के तो मत करिहा, मैं एती तेती करथंव करके। आजकल के मन संगी संगी नो हे संगवारी, एखरे सेती कहिथंव कि संगी मत रखा कहिके। अगर तुमन ला हमर वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा।